चलो भाई, आगे कर औषधीय जे पौधा है वो है तुलसी। भाई रौरे तो जानबे करत ही तुलसी का है। सब कर घर में तुलसी पीड़ा है, सकर में तुलसी है। भाई तुलसी कर सब भाग जे है वो काम कर है, ओकर पतई बहुत सन बीमारी में काम आयल। तो चलो अब हमरे मन तुलसी के देखब कि तुलसी में कौन कौन औषधीय गुण है, कैसन माटी चाहिए, कैसन उन्नत प्रभेद है, तुलसी लगिन माटी और जलवायु कैसन रहे चाहिए। उपोष्ण जलवायु वाला जे ठाव है सहाक तुलसी के लगा देले इकर खेती बढ़िया होल। मध्यम तापक्रम चाहिए और माटी चाहिए दोमट या कि बलुई दोमट माटी। माटी कर पीएच मान 5 से 8 रहे चाहिए और वह गोष्ठ के ध्यान रखे है कि जल धारण जे क्षमता है इकर बेस रहे चाहिए। उन्नत प्रभेद है GAU 2, SIM सौम्य, विकास शुद्धा, कुसमोहक, ई सब है इकर उन्नत प्रभेद। एहो सब के रोरे लगा सकिल। बिहिन दर रही 1 हेक्टर ले 600 से 700 ग्राम बिहिन लगा कर बेरा। यदि नर्सरी तैयार करत ही रोरे तो मई से जून तक में इके लगाए देख चाहिए। लगाए कर दूरी 40 सेंटीमीटर कर दूरी में इके लगा ले बेस रहेल। इकर ले माइंद और उर्वरक कौन कौन चाहिए? 40 ton compost, 30 kilogram nitrogen, 40 kilogram स्फुर, 30 kilogram potash जरूरी है। 25 दिनक बादे 20 किलोग्राम नाइट्रोजन के फिन से डाल देख चाहिए। पटाक लगिन फसल कर रोपेक बादे इके पटाते रहे चाहिए। तोड़ेक और कोड़ेक पौधा रोपेक कर 80 से 90 दिन कर पाछे इके तोड़ेक चाहिए। इकर उपयोग कौन कौन भाग कर उपयोग होयल सके जानू। इकर पंचांग भाग सब उपयोग करल जायल। पंचांग भाग कहे मतलब कि इकर जितना भाग है, जैसे इकर फल है, फूल है, बीजा है, पतई है, जैर है, सब भाग के रोरे मन कोई रोग में इकर प्रयोग कर सकेल। 50 से 60 किलोग्राम तेल प्रति हेक्टर और पतई, छाल, कच्चा और पाकल फर मन से भेटायल। इकर उपयोग कौन कौन बीमारी में होयल? इकर उपयोग बहुत सन बीमारी में होयल, ध्यान से सुनो। दुर्गंध नाशक, पित्त कफ नाशक, हृदय हितकर, बिख हरेक, वीर्यवर्धक, स्मृतिवर्धक, अतिसार, चरम रोग, मुहासा या की खौज, दाद, गर्भ रोग, प्रसव पीड़ा, कर्णशूल, उल्टी ऐक, मधुमेह, वात विकार, बेहोशी में उपचार, सर्दी कर दवाई मनक निर्माण, खोखी और कफ कर दवाई बनायक, सौंदर्य प्रसाधन मनक दवाई बनायक, माउथवॉश और टूथपेस्ट आदि कर निर्माण में इकर प्रयोग होयल। फफूंद या कि जीवाणु और कीटाणुनाशक जे दवाई बनेल उकर में इकर प्रयोग बेस से होयल।